बा, पूजा करे खातिर यही मंदिर में आइल बा और भगवान भोलेनाथ से अर्जी लगावत बा कि हे प्रभु, हम सुनले बाड़ी कि आप बड़ा दयालु बड़ा, आप जगह भी चाहला इस दुनिया में कि कोई रोक ना पाई, लेकिन आज हम अपने को मजबूरी लेके आइल बाड़ी। हम ना कहते लइकवा कहले बा कि हे प्रभु, सब आपसे मांगेला, हमहू कुछ मांगत है, विश्वास बा कि आप पूरा जरूर करबा। का बोलबा? ये मांगत बा कि भोला पूजी रउर गोड़ चाही चंदा चकोर, सिर्फ एक सुगर से लड़की मिल जाए। और ही का कहे, जदी में हरारू हमर प्यारी होई, गौर मंदिर के चौथारी होई। जदी में हरारू हमर प्यारी होई, गौर मंदिर के चौथारी होई। सोच समझ के दिया, काहे से कि मेहरारू निक मिल जाए, अब पता लाग अंदर ही अंदर ओकरे अंदर बीस भरा बा। ये होना चाहिए हमके, हमारे यार के शादी भइल बा, ओके ऐसा नहीं मेहरारू मिलल बा, यही से अर्जी करत है। यार वो करा मिलल बा छछुना